यद्गुह्यं परमं लोके सर्वरक्षाकरं नृणां यन्न कस्यचिदाख्यातं तन्मे ब्रूहि पितामह। अस्ति गुह्यतमं विप्र सर्वलोकभूतोपकारकं देव्यास्तु कवचं पुण्यं त्रक्षुणुह्य महामुने। प्रथमं शैलपुत्रीति द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टेति कूष्माण्डेति चतुर्थकम्। पंचमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रिश्च महागौरीति चाष्टकम्। नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिताः उक्तान्येतानि नामानि ब्रह्मणैव महात्मने। अग्निना दह्यमानस्तु शत्रुमध्ये गतो रणे विषमे दुर्गमे चैव भयार्ता शरणं गताः। येस्तु भक्त्या स्मृता नूनं तेषां सिद्धिः प्रजायते प्रेतसंस्था तु चामुण्डा वाराही महिषासना। ऐन्द्री गजसमारूढा वैष्णवी गरुडासना महेश्वरी वृषारूढा कौमारी शिखिवाहना। ब्रह्मी हंस समारूढा सर्वाभरणभूषिता लक्ष्मीं पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया। श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना इत्येता मातरः सर्वाः सर्वयोगसमन्विताः। नानाभरणशोभाढ्या नानारत्नपशोभिताः दस्यन्ते रथमारूढा देव्यक्रोधसमाकुलाः। शङ्खचक्रगदाशक्तिं हलं च मुसलायुधं खेटकं तोमरं चैव परशुं पाशुमेव च। कुन्तायुधं त्रिशूलं च शार्यमायुधमुत्तमं दैत्यानां देहनाशाय भक्तानामभयाय च। धरायन्त्वायुधानिद्धं देहनां च हिताय वै नमस्तेस्तु महारौद्रे महाघोरे पराक्रमे। महाबले महोत्साहे महाभयविनाशिनी त्राहि मां देवि दुष्प्रेक्ष्ये शत्रूणां भयवर्धिनी। प्राच्यं रक्षतु माहेन्द्री आग्नेयमग्निदेवता दक्षिणेवतु वाराही नैऋत्यां खड्गधारिणी। प्रतीच्यां वारुणी रक्षे वायुव्यं मृगवाहिनी उदीच्यां पातु कौबेरी ईशान्यां शूलधारिणी। ऊर्ध्वं ब्रह्माणि मे रक्षे दधस्तादैष्णवी तथा एवं दश दिशो रक्षे चामुण्डा शववाहना। जया मे जाग्रतः पातु विजया पातु पृष्ठतः अजिता वामपार्श्वेत दक्षिणे च पराजिता। मालाधरी ललाटे च भ्रुवौ रक्षेद्वशंस्विनी त्रिनेत्रे च भ्रुवोर्मध्ये यमघण्टा च नासिके।
शङ्खिनी चक्षुषोर्मध्ये श्रोतयोर्द्वारवासिनी कपोला कालिका रक्षे कर्णमूले तु शाङ्करी नासिकायां सुगन्धा च उत्तरोष्णे च चार्चिका अधरे चामृतकला जिह्वायां च सरस्वती दन्तान् रक्षतु कौमारी कण्ठदेशेषु चण्डिका घण्टिकां चत्रघण्टा च महामाया च तालुके कामाक्षी चिबुकं रक्षे द्वांचं मे सर्वमङ्गला ग्रीवायां भद्रकाली च पृष्ठवंशे धनुद्धरी नीलग्रीवा महिकण्ठे नलिकां नलकूबरी स्कन्दयोः खड्गिणी रक्षे बाहुमे वज्रधारिणी हस्तयोर्दण्डिनी रक्षे अम्बिका चाङ्गुलीषु च नखान् शूलेश्वरी रक्षे कुक्षौ रक्षे नलेश्वरी स्तनौ रक्षेन्महादेवी मनःशोकविनाशिनी हृदये ललिता देवी हृदरे शूलधारिणी नाभौ च कामिनी रक्षे गुह्यं गुह्येश्वरी तथा कट्यां भगवती रक्षे जानुनी विन्ध्यवासिनी पूतना कामिका मेढ्रं गुदे महिषवाहिनी जङ्घे महाबले रक्षे सर्वकामप्रदायिनी गुल्फयोर्नारसिंही च पदपृष्ठे मितौजसी पादाङ्गुलीषु श्रीरक्षेत् पादादस्थलवासिनी नखान् दंष्ट्रान् कराली च केशां चैवोर्ध्वकेशिनी रोमकूशेषु कौमारी त्वचं वागीश्वरी तथा रक्तमज्जावसामांसा न्यस्तिमेदांसि पार्वती अन्त्राणि कालरात्रिश्च पित्तं च मुकलेश्वरी पद्मावती पद्मकोणे कपे चूडमणिस्तथा ज्वालामुखी नखज्वाला मभेद्या सर्वसिन्धिषु ज्वालामुखी नखज्वाला मभेद्या सर्वसन्धिषु शुक्रं ब्रह्माणि मे रक्ष छायां चत्रीश्वरी तथा अहङ्कारं मनोबुद्धिं रक्षन्मे धर्मचारिणी प्राणापानौ तदा बुद्धिं व्यानमुदानं च समानकं वज्रहस्ता च मे रक्षे नारायणी सदा आयुरक्षतु वाराही धर्मं रक्षतु वैष्णवी यस्य कीर्तिं च लक्ष्मीं च धनं विद्यां च चक्रिणी गोत्रमिन्द्राणि मे रक्षे पशून् मे रक्ष चण्डिके पुत्रान् रक्षेन्महालक्ष्मी भार्यां रक्षतु भैरवी बन्धानं सुपथा रक्षे मार्गं क्षेमकरी तथा राजद्वारे महालक्ष्मी विजया सर्वतस्थिता रक्षहीनां तु यत्पन्नां वर्जितं कवचेन तु तत्सर्वं रक्ष मे देवी जयन्ती पापनाशिनी पदमेकं न गच्छेतु
यदीच्छत् शुभमात्मनः कवचेनावृते नित्यं यत्र यत्रैव गच्छति तत्र तत्रार्थलाभश्च विजयः सर्वकामिकः यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितम् परमैश्वर्यमतुलं प्राप्नुते भूतले पुमान् निर्भयो जायते मर्त्यः संग्रामेष्वशराजितः निर्भयो जायते मर्त्यः संग्रामे वृपराजितः त्रैलोक्ये तु भवेत् पूज्यः कवचेनावृतपुमान् इदं तु देव्याः कवचं देवानामपि दुर्लभम् यः पठेत् प्रातरुत्थाय त्रिसन्ध्यं श्रद्धयान्विता दैवी कला भवेत् तस्य त्रैलोकेष्वपराजितः जीवेत् वर्षसहस्राङ्ग मपमृत्युविवर्जितः नश्यन्ति व्याधयः सर्वे लूता विस्फोटकादयः स्थावरं जङ्गमं चापि कृत्रिमं चापि यद्विषम् अभिचारिणी सर्वाणि मन्त्रयन्त्राणि भूतले भूचरा केचराश्चैव जनाजाचोपदेशिकाः सहजाः कुलजामाला ढाकिनी शाकिनी तथा अन्तरिक्षचराघोरे ढाकिन्यश्च महाबलाः ग्रहभूता पिशाचाश्च यक्षगन्धर्वराक्षसाः ब्रह्मराक्षसभेताళाः कूष्माण्डा भैरवादयः नश्यन्ति दर्शनात् कवचे हृदि संस्थिते मानोन्नतिभावेद्राज्ञे स्वेजो वृद्धिकरं परम् यशसा वर्धते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले जपेत् सपसतीं चण्डीं कृत्वा तु कवचं पुरा यावद्भूमण्डलं दत्ते शशैलवनकाननम् तावत्तिष्ठति मेदिन्यां सन्ततिः पुत्रपौत्रकी देहान्ते परमं स्थानं यत्सुरैरपि दुर्लभम् प्राप्नोति पुरुषो नित्यं महामाया प्रसादितः लभते परमं रूपं शिवेन सह मोदते शिवेन सह मोदते शिवेन सह मोदते। मार्कण्डेय उवाच यद्गुह्यं परमं लोके सर्वरक्षाकरं नृणां यन्न कस्यचिदाख्यातं तन्मे ब्रूहि पितामह। अस्ति गुह्यतमं विप्र सर्वलोकभूतोपकारकं देव्यास्तु कवचं पुण्यं त्रक्षुणुह्य महामुने। प्रथमं शैलपुत्रीति द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टेति कूष्माण्डेति चतुर्थकम्। पञ्चमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रिश्च महागौरीति चाष्टकम्। नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिताः उक्तान्येतानि नामानि ब्रह्मणैव महात्मने। अग्निना दह्यमानस्तु
शत्रुमध्ये गतो रणे विषमे दुर्गमे चैव भयार्ता शरणं गताः येस्तु भक्त्या स्मृता नूनं तेषां सिद्धिः प्रजायते प्रेतसंस्था तु चामुण्डा वाराही महिषासना ऐन्द्री गजसमारूढा वैष्णवी गरुडासना महेश्वरी वृषारूढा कौमारी शिखिवाहना ब्रह्मी हंस समारूढा सर्वाभरणभूषिता लक्ष्मीं पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना इत्येता मातरः सर्वाः सर्वयोगसमन्विताः नानाभरणशोभाढ्या नानारत्नपशोभिताः दस्यन्ते रथमारूढा देव्यक्रोधसमाकुलाः शङ्खचक्रगदाशक्तिं हलं च मुसलायुधं खेटकं तोमरं चैव परशुं पाशुमेव च कुन्तायुधं त्रिशूलं च शार्यमायुधमुत्तमं दैत्यानां देहनाशाय भक्तानामभयाय च धरायं त्वायुधानिद्धं देहनां च हिताय वै नमस्तेस्तु महारौद्रे महाघोरे पराक्रमे महाबले महोत्साहे महाभयविनाशिनी त्राहि मां देवि दुष्प्रेक्ष्ये शत्रूणां भयवर्धिनी प्राच्यं रक्षतु माहेन्द्री आग्नेयमग्निदेवता दक्षिणेवतु वाराही नैऋत्यां खड्गधारिणी प्रतीच्यां वारुणी रक्षे वायुव्यं मृगवाहिनी उदीच्यां पातु कौबेरी ईशान्यां शूलधारिणी ऊर्ध्वं ब्रह्माणि मे रक्षे ततस्तादैष्णवी तथा एवं दश दिशो रक्षे चामुण्डा शववाहना जया मे जाग्रतः पातु विजया पातु पृष्ठतः अजिता वामपार्श्वेत दक्षिणे च पराजिता मालाधरी ललाटे च भ्रुवौ रक्षे द्वशंस्विनी त्रिनेत्रे च भ्रुवोर्मध्ये यमघण्टा च नासिके शङ्खिनी चक्षुषोर्मध्ये श्रोतयोर्द्वारवासिनी कपोला कालिका रक्षे कर्णमूले तु शाङ्करी नासिकायां सुगन्धा च उत्तरोष्णे च चार्चिका अधरे चामृतकला जिह्वायां च सरस्वती दन्तान् रक्षतु कौमारी कण्ठदेशेषु चण्डिका घण्टिकां चक्रघण्टा च महामाया च तालुके कामाक्षी चिबुकं रक्षे द्वांचं मे सर्वमङ्गला ग्रीवायां भद्रकाली च पृष्ठवंशे धनुद्धरी नीलग्रीवा महिकण्ठे नलिकां नलकूबरी स्कन्धयोः खड्गिणी रक्षे बाहुमे वज्रधारिणी हस्तयोर्दण्डिनी रक्षे
अंबिका चाङ्गुलीषु च नखान् शूलेश्वरी रक्षे कुक्षौ रक्षेन्नलेश्वरी स्तनौ रक्षेन्महादेवी मनःशोकविनाशिनी हृदये ललिता देवी हृदये शूलधारिणी नाभौ च कामिनी रक्षे गुह्यं गुह्येश्वरी तथा कट्यां भगवती रक्षे जानुनी विन्ध्यवासिनी पूतना कामिकामेण्ढं गुदे महिषवाहिनी जङ्घे महाबले रक्षे सर्वकामप्रदायिनी गुल्फयोर्नारसिंही च पदपृष्ठे मितौजसी पादाङ्गुलीषु श्रीरक्षेत् पादादस्थलवासिनी नखान् दंष्ट्रान् कराली च केशां चैवोर्ध्वकेशिनी रोमकूशेषु कौमारी त्वचं वागीश्वरी तथा रक्तमज्जावसामांसा न्यस्तिमेधांसि पार्वती अन्त्राणि कालरात्रिश्च पित्तं च मुकलेश्वरी पद्मावती पद्मकोणे कफे चूडमणिस्तथा ज्वालामुखी नखज्वाला मभेद्या सर्वसिन्धिषु ज्वालामुखी नखज्वाला मभेद्या सर्वसन्धिषु शुक्रं ब्रह्माणि मे रक्ष छायां चैत्रीश्वरी तथा अहङ्कारं मनोबुद्धिं रक्षन्मे धर्मचारिणी प्राणापानौ तदा बुद्धिं व्यानमुदानं च समानकं वज्रहस्ता च मे रक्षे नारायणी सदा आयुरक्षतु वाराही धर्मं रक्षतु वैष्णवी यस्य कीर्तिं च लक्ष्मीं च धनं विद्यां च चक्रिणी गोत्रमिन्द्राणि मे रक्षे पशून् मे रक्ष चण्डिके पुत्रान् रक्षेन्महालक्ष्मी भार्यां रक्षतु भैरवी बन्धानं सुपथा रक्षे मार्गं क्षेमकरी तथा राजद्वारे महालक्ष्मी विजया सर्वतः स्थिता रक्षहीनां तु यत्पन्नां वर्जितं कवचेन तु तत्सर्वं रक्ष मे देवी जयन्ती पापनाशिनी पदमेकं न गच्छेतु यदीच्छत् शुभमात्मनः कवचेनावृते नित्यं यत्र यत्रैव गच्छति तत्र तत्रार्थलाभश्च विजयः सर्वकामिकः यं यं चिन्तयते कामं तं तं प्राप्नोति निश्चितम् परमैश्वर्यमतुलं प्राप्नुते भूतले पुमान् निर्भयो जायते मर्त्यः संग्रामेष्वशराजितः निर्भयो जायते मर्त्यः संग्रामे वृपराजितः त्रैलोक्ये तु भवेत् पूज्यः कवचेनावृतपुमान् इदं तु देव्याः कवचं देवानामपि दुर्लभम् यः पठेत् प्रातरुत्थाय त्रिसन्ध्यं श्रद्धयान्विता दैवी कला भवेत् तस्य त्रैलोकेष्वपराजितः
जीवेद्वर्षसहस्राङ्गमपमृत्युविवर्जितः नश्यन्ति व्याधयः सर्वे लूता विस्फोटकादयः स्थावरं जङ्गमं चापि कृत्रिमं चापि यद्विषम् अभिचारिणी सर्वाणि मन्त्रयन्त्राणि भूतले भूचरा केचराश्चैव जलाजासोपदेशिकाः सहजाः कुलजामाला ढाकिनी शाकिनी तथा अन्तरिक्षचराघोरे ढाकिन्यश्च महाबलाः ग्रहभूता पिशाचाश्च यक्षगन्धर्वराक्षसाः ब्रह्मराक्षसभेताళाः कूष्माण्डा भैरवादयः नश्यन्ति दर्शनात्तस्य कवचे हृदि संस्थिते मानोन्नतिभावेद्राज्ञे स्वेजो वृद्धिकरं परम् यशसा वर्धते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले जपेत् सपसतीं चण्डीं कृत्वा तु कवचं पुरा यावद्भूमण्डलं दत्ते शशैलवनकाननम् तावत्तिष्ठति मेदिन्यां सन्ततिः पुत्रपौत्रकी देहान्ते परमं स्थानं यच्छुरैरपि दुर्लभम् प्राप्नोति पुरुषो नित्यं महामाया प्रसादितः लभते परमं रूपं शिवेन सह मोदते शिवेन सह मोदते शिवेन सह मोदते हरिहर ब्रह्म विरचितं श्री दुर्गा देवी कवचम् सम्पूर्णम्।